अच्छा ऊपर नीचे बैठे के बा आगे पीछे दोनों को नाचे के बा दाएं ऊपर आई पेटकुनिए सुती है ओकरा बाद में बांसा गाड़े के बा मुड़ी नीचे गुड़ ऊपर हां अभी दर्द में बड़ा बेवफाई के सेक्सी एगो सेक्सी एगो भोजपुरी अच्छा आ एगो बेवफाई सब चाहे सेक्सियो चाहे बेवफाइयो चाहे दर्द भी चाहे एगो विदाई एगो फकिंग सॉन्ग लास्ट में एगो बीएफ सॉन्ग एगो बीएफ गाना होई बाद में हां बॉयफ्रेंड वाला बॉयफ्रेंड वाला हां अरे हलवारे भाई ऐसा सवांग से घर भर के लोग डराला तब का घर भर के लोग के डरवा दी है काहे भाई तारा खीसो बरी डांटा चलबो तले मूर्छा लगा के जान से गिर जा तोरा के लगे लोग डांटे काहे काहे बोलो काहे बोलो कहे अब लो ना कहत रहे डांसर होने भेजी हवा खराब कर देबो उनको जे बा उ सब हरा हवा बांध देबो हां साईं एगो तेल बेचे जात रहे गांव में अच्छा तेल अरे सोना तेल वाला को रुकावो रुकावो पैसा लेके आओ तनी हां चलो ना से घर से पैसा लेके अइले हां सोना तेल वाला गोइल का गोइल सोना कहली करवा बुझाला चल जलाए के हली भागल निकल गइल अपन गोइल तो जान नहीं के नानो रौरा आगे वो फेल बाड़ी तब का रौरा इतना हिलाए तरे को उनका हिलावल भोर पड़ जाता आपको बेकारे का लेके अडी जा हम के बेवफाई ले लो एकर माने प्यार कइले बड़ा कुंवार में केहू से हां कइले बारे वो छोड़लस कि तू छोड़ दहलो तू ही छोड़ दहलो तू बड़ा वीर तू ओकरा छोड़ छोरे लायक भाई हम कहत नहीं जे पीछे रुलार पुआर भइल बड़े मानत नहीं प्यार में लार पुआर हो गइल बाकी मानत नहीं खा गुटका मुंह में से गिरत है मैं सिर को तरह का होला कोनो बात ना जे घरे फंक्शन होला नु तो ये गलती माफ रहेला जो लइका बाबूजी के सामने ताकत नहीं खे भाई के बारात होके तो परछावना में वो बाबूजी के देखल जाला वो में नाचल जाला तब का मेहरारू लोग कहत नहीं जोन भसुर के सोझा जाली ना अब हो जाने की बारात निकलत हवे अपन गोल बांध के मेरा पिया घर आया और अब जी होलो ना चाहता थे भाई में कोनो शिकायत नहीं करे हम तो राउर सोचत वो आज भर फेरी बराउर ले जाई मत जितना मन बा उतना हिला डुला लेबे के बाप साउथ के फिल्म में होता है इनका हमरा से ज्यादा ओकर पर ध्यान देता रहे कर माने तहार मन घिचले नहीं कर जीने नहीं दूंगा जीने नहीं दूंगा साउथ के फिल्म में होता है साउथ में फिल्म में होता है इनका जीने नहीं दूंगा जीने नहीं दूंगू मौगा लगा नहीं तो संग नहीं तो खूब रील्स में हिला के छपरा जिला अरे गई ना गई ना अरे होता हूँ मतलब चोह पर उतना कस के मारता रहा चोह बहुत टूट जाई हां तब जो भवन ना टूट बरगुना भैया चोह बहुत टूट जाई उतना कस के हो तो अब भगवान जाना लेकिन टूटी कौन चोह टूटी भगवान जानता रहा समयाला टूटी है कि लेकिन टूटी मुंह में गुटका हाँ सही जाने की हमारा सब बतियावा में तो कान में ले गुटका बिक दिल बड़ा तोहरे मारे बहले बनी हम भाई तब का स्मेल बहुत सुंदर है हाँ सही एक जना पूछल कि हो भाई पहले बाबूजी बियाह करतले है घरी लव मैरिज होता हां कहीं कहीं देहात में अरेंज मैरिज माने बाबूजी शादी करेले हां तो लव मैरिज में अरेंज मैरिज में कान करबा पहले कि देखी लव मैरिज में साइज का पता होता है वो क्या अरेंज मैरिज में नसीब अपना अपना हाइट हाइट कितना बा 6 फीट बड़ा लव मैरिज में देख ले बड़ा 6 इंच पहले तब का 7 इंच आगे पीछे कहता रहे आगे पीछे हमारे लोग मत रहो 8 सेंटीमीटर कोरोना के डर भाई कोरोना तहरा ना होई बबुआ मैं तो भगा के कोरोना अच्छा कोरोना में एको को पियोकड़ के मोबाइल सुननी हलुगी ना ना हो ये नहीं कर सकत तो गर्दन पर ले गोइल बेले तले तौने गाढ़े महुआ ठेल दिए कि कोरोना बाप बाप पर तो निकल जाए बहुत ही 4 दी कोरोना में
हमने के ना हो हम तो एको वैक्सीन नहीं खिले ले अभी हम बहुत ना हमार दूसर का बूस्टर डोज ताकत ले लो बूस्टर डोज गलती करनी है भैया अच्छा ऊपर नीचे बैठे के बा आगे पीछे दोनों को नाचे के बा दाएं ऊपर आई पेटकुनिए सुती है और ओकरा बाद में बांसा गाड़े के बा मुड़ी नीचे गुड़ ऊपर आई पेटकुनी तो मजा है तब गिरबाजी मारे के बा तब गुलबाजी मारे के बा दिलबाज कपड़ा चाहिए कितने चाहिए कपड़ा इन्होंने ना होते तब मजा देखो